जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, कइसे हो आप मन? और आप मन के मोर चैनल में बहुत बहुत स्वागत हे। आज हमन बनाबो तिल के लड्डू। त तिल लड्डू बनाए बर हमन तिल ला सबसे पहले गरम कर लेंगे, भून लेबो। एकर बर मैं एक पैन में एक कटोरी तिल ला डाले हों। और ये है सफ़ेद वाले तिल, अपन कोई भी तिल ले सकते हो। और ये तिल ला हमन अच्छे से मीडियम फ्लेम में 3 से 4 मिनट तक भूंजबो, अच्छे से ड्राई रोस्ट कर लेबो। एकर से हमर तिल ह फूल जाही और एकर स्वाद ह अच्छा आ जाही। तो बिल्कुल हाई फ्लेम में एला नहीं भूनना है, एकर से का होही कि तिल ह भुंजाही नहीं, जर जाही। तो एकर हमर तिल ह अच्छा से भुना गिस हे, एला हमन ठंडा कर लेंगे और ठंडा करके एक ठन मिक्सर जार में डाल देबो और एला दरदरा पीस लेबो। तो संगवारी हो, मैं एला दरदरा पीस ले हूँ तिल ला, आप देख सकते हो, एकदम बारीक पाउडर जैसे नहीं बनाना है। और उही कटोरी से एक कटोरी मैं ले हूँ गुड़, अउ एला मैं कूटे रहे हूँ गुड़ ला, आप चाहो तो कद्दूकस भी कर सकते हो। अब एला तिल में डाल देना है और एक बार मिक्सर चला देना है। कुछ सेकंड बर ही मिक्सर हमला चलाना है, एकदम फाइन पेस्ट नहीं बनाना है, पाउडर नहीं बनाना है। आप मन देख सकते हो, एक ही बार चला हूँ, इससे का होही कि गुड़ ह तिल में अच्छे से मिल जाही। अब एक प्लेट में हमन निकालेंगे सफ्फा तिल गुड़ ला और थोड़ा थोड़ा मिश्रण हाथ में लेबो और हथेली से दबाते हुए एला बांध लेबो। बस ऐसे बांधते जाना, एकर से का होही कि मस्त अच्छा से लड्डू बन जाही। अगर आप ला छोटे बनाना है तो छोटे बना सकते हो और बड़े बड़े बनाना है तो बड़े बड़े भी बना सकते हो। देख सकते हो, एक लड्डू हमर तैयार हो गिस हे। कतिक बढ़िया से चिकना हमर लड्डू तैयार होइस हे। उसी प्रकार से दूसरा लड्डू भी बना के दिखात हूँ। एला बनाना बहुत ही आसान है और एक गुड़ के पाक बना के भी तिल लड्डू बनाए जाथे। आप मन तो सब जानते हो संगवारी हो, मकर संक्रांति में एला बनाए जाथे और ये खाए में बहुत टेस्टी लगथे। तो मैं दो ही इंग्रेडिएंट से कतिक बढ़िया से लड्डू बना हो, देख सकते हो आप मन। अगर आप मन का टाइम नहीं है पाक बनाए के, तो आप ऐसे पीस के भी बना सकते हो। तो तैयार है हमर सब लड्डू बन के, देख सकते हो आप मन। मैं बड़े छोटे दोनों साइज में बना हूँ, आप मन कोई भी साइज में बना सकते हो। तो टेस्टी तिल के लड्डू हमर बन के तैयार है, आप मन भी अइसने बना सकते हो। वीडियो पसंद आइस होही तो मोर वीडियो ला लाइक कर दू, शेयर कर दू, कमेंट्स कर दू और मोर चैनल ला सब्सक्राइब कर दू। संगवारी हो, ये तिल लड्डू के रेसिपी जे है महाराष्ट्र में बहुत पसंद करे जाथे, वहीं से बनना शुरू होइस हे ये तिल लड्डू हा। अउ वहाँ ये मकर संक्रांति के जे त्योहार है, एक महीना चलथे, काबर के लेडीज मन ह एक दूसरे घर जा जा के एक दूसरे मन ला गिफ्ट देथे, जेला वान कहे जाथे मराठी में। एक दूसरा ला गिफ्ट देके अपन प्यार जताथे। मोर वीडियो ला आखिरी तक देखे बर आप मन के बहुत बहुत धन्यवाद। जय छत्तीसगढ़, जय जोहार संगवारी हो।